नमान मरे कृपेन बदले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिया Mare दवाचे dawachamayan पापी papya आता kadayante आमच्या karata घडी namcha रामे kade amen. Amen. आणि देवाचं पोट म्हणे झालं आणि आमच्या Ani amcha मम्मीचे manechelo. नमान मरे कृपेन बदले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजू भगवंती मरिया Bhagavate mare दवाचे dawachamayan पापी papya kadayante आता karata आमच्या namcha मरणाच्या manacha घडी kade amen. रामे भगवंती देवाचे माय आम्हा पासोत विनंती कर ख्रिस्ताच्या Kristuच्या वसाण्यात वसाने आम्ही आम्ही पावसाच्या पावसाच्या खातीर खातीर माग्या ये येसम्या सम्या भगवान बरी खबर दिल्यावरवी तुझ्या पुता तुझ्या ख्रिस्त पुतान आम्ही शापून घेतले आम्ही जाणा जाल्या त्याच्या त्याच्या कष्टाने कष्टाने प्रसावरून जीवांपणाच्या आनंदात आम्ही पावशी जीवांपणाच्या आनंदात आम्ही आमच्या पावशी अंतस्करणाने ओत आमच्या म्हणून मिळता त्या अंतःकरणाने ओत ख्रिस्तांच्या मिळता सम्या मारी त्याच पात आमेन ख्रिस्तांच्या सूर्यामारी पाठ आमेन महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसा आधी तसा आता आणि सदां सर्वदा आमेन amen. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसा आधी तसा आता आणि सदां सर्वदा आमेन Amen. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसा आधी तसा आता आणि सदां सर्वदा आमेन Amen. देवा देवा केल्या गला बुडव्या बुडव्या उजरातल्या भगींच्या त्या सपाटा दिलाय तुझ्या तबे तुझ्या तुझ्या तब्येतीची मौत वाटाय मकाळ मकारा सलय आमेन ससनाचं विषयोगी ससनाचा तांकां विषय येसू तांका ये सम्या आणि आणि नंतर तथास्तंचे कुंभोंदी समाधानांदी विषय दिवंदी आमेन आमेन सतमंतान देवा सर पृथ्वीतरा सतमंता देवा बाप्पा स्वर्ग बापा स्वर्ग आणि पृथ्वीच्या राष्ट्रात आणि जेजू ख्रिस्ताक त्याच्या एकल्याच पुत्राक आमच्या सम्या तो पवित्रात्म्यावरी गर्भे संभावलो ओंकार ओंकार वरितान वरितान जन्मालो जन्मलो पॉन्स पॉन्स पिलाता पिलाता कालताने कालताने क्रूसले कोसले ताका ताका कुर्सार कुर्सार जोडलो जडलो तो तो मेलो आणि मेलो ताका आणि ताका केपिलो आनी केपिलो तो तो मेल्यामध्ये मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या तिसऱ्या दिसा दिसा मेल्यांचो मेल्यांतलो जिवांत परतून जिवन जालो सरकार सरगा सोडलो सोडलो तर पदार्थ पृथ्वीवर बापाच्या उजव्या देवाच्या बसलो उजव्याक बसला थंय तेंता जिवांनी जिवांच्यानी मेल्यांची मेल्यांची मनस मनस सुरू येतालो येतालो सत म्हणता म्हणता पवित्रात्म्या पवित्रत्म्या कथोलिक कथोलिक पवित्र पवित्र सभेक सभेक भक्तांचो एकता पाप्यांचे भक्तांचे मुक्साणे मुक्साणे कुडीचे कुडीची निवाणपण ससनाचे जिवीत आमेन जीवित आमेन आमचे बाप्पा बेगिनच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारान जाव आमचो दिसपट्टो ग्रास आमकां दी आणि आम्ही आमचे चुकलेल्या मुचिता तशी आमची पदकां मोगोस आणि आमकां ताळ्ळेर पडली नाका पूण वाईटांतले आमकां निवार आमेन समान पण बदले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू देव आणि तुझी कॉल तुझ्या खुशीचे जेज भगवंती मरिये देवाचे माय देवाच्या आम्हा मायेन पियांक पप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडीर आमेन आमेन. नमान मरे कृपेन बदले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव कॉल तुझ्या खुशीचे जेज भगवंती मरिये Bhagavate देवाचे mare माय dawachamayan आम्हा पियांक papya खातीर विनंती कर kadayante आता karata आणि namcha आमच्या मरणाच्या घडीर आमेन महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसा आधी तसा आता आणि सदां सर्वदा आमेन Amen. आमचे दोळे आम्ही दंपिया ते घडीभर आम्ही मौनपणी आमच्या जिवितांत आमच्या सुमयान आमच्या सुडबंदरान केल्ल्या उपकारांचो नियाळ करया शांतपणी आम्ही ताचे तोंड आम्ही नियाळया ताचे सुसो परजळ आम्ही नियाळया ताचे सुकडे आम्ही सांगया तुझो परजळ म्हज्या तोंडारी परजळ तुझो परजळ म्हज्या जिवितांत आसल्या हर एकल्याच्या तोंडार परजळून दी तुझो परजळ सुमया तुमच्या कुटुंबातल्या हर एकल्या संध्यांचेर परजळून दी तुझो परजळ सुमया म्हज्या कुटुंबांत आसल्या त्या भुरग्यांचेर परजळून दी तुझो परजळ सुमया म्हज्या कुटुंबांत आसल्या वडिलांचेर परजळून दी तुझो परजळ सुमया म्हज्या पतीचेर म्हज्या पत्नीचेर म्हज्या भावा भयण्यांचेर सेस समार्यांचेर परजळून दी
तुझं तोंडाचं परजळ समया म्हज्या फिरगजेंत आसल्या या जगाचेर म्हज्या फिरगजेंत आसच्या वावर करच्या हर एकल्याचेर परजळ दी. तुजो परजळ समया हांवें सोलोन वेच्या वाटेचेर परजळून दी. हांवें मेलच्या हर एकल्या जाणांचेर तुज्या तोंडाचो परजळ फुंकोन दी समया. आज भाग्यवंत कुटुंबाची परब आमी संभ्रमतना जेजू बाळोक जेजू आमच्या कुटुंबांत येवन रावून दी. जुजे मरियेचे जिवीत आमच्या कुटुंबांत येवन रास करून दी. जशे जेजूक देवाच्या उतराक कल्तीमान घालन जेजून आनी मरियेन कल्तीमान घालें तशेंच आमचें कुटुंब जेजूच्या देवाच्या उतराक कल्तीमान घालूंक शिकोवन दी म्हणून मागया. आज क्रिस्ताचे समाधान आमच्या काळजांनी रास करून दी. क्रिस्ताचे उतर आमच्या जिवितांत उदंड मापांनी भरोवन दी म्हणून मागया. जेजूक आमच्या कुटुंबाचो राय म्हणून आमी स्वीकार करया. मरियेक आमची कुटुंबाची राणी म्हणून आमी मानून घेवया. आनी जुजेक आमच्या कुटुंबाक तूं जाय म्हणून मागया. आमच्या कुटुंबांत असले हर एक कष्ट, हर एक वादळ, हर एक टेन्शन जेजूक समर्पण दिवन मागया. जशें भुरगो जेजू देवाळांत आसल्या हर एकल्याक जबाब दिव, जाणवायची जबाब दिव, तांकां आजापी करतलो. आज तीस जाणवाय आमी जेजू कडेन मागया. आमच्या कुटुंबांत जेजूची जाणवाय, जेजूचो प्रेरक आत्मो रास करून दी म्हणून आमी मागया. आनी हे आतां पयल्या खण आमी नियाळया. सगळीं सांगाता म्हण्यार सस्नाच्या बापा हांव तुका भेटयता तुज्या मोगाच्या पुताची आमच्या सम्या आनी सडंदरा जेजू जेजू क्रिस्ताची क्रिस्ताची कूड आनी रगत आत्मा आनी देव आमच्या पत्कांच्या आनी सगळ्या सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परिपणा पसरत. ह्या पयल्या कणांत आमी मागया. जाणवायचो आनी समजणीचो आत्मो आमच्या कुटुंबांत येवन रास करूंक, आमच्या कुटुंबांत असल्या हर एकल्या जाणांचेर, भुरग्यांचेर, वडिलांचेर, आवय बापायंचेर, भावा भयण्यांचेर, हर एकल्यांचेर ह्या कुटुंबांनी जे कितें घडूंक आसा, जावंक पुरो ह्या कुटुंबांनी कसलें बरें प्रोग्राम आसा, फंक्शन आसा, ते हर एकल्या प्रोग्रामाचेर, फंक्शनाचेर जेजूचो आशिर्वाद, जाणवाय, कृपा देवान येवन दी म्हणून ह्या पयल्या कणांत आमी मागया. आनी हें उतर 3 फावटी रिपीट करया. आयसाया 11:2 सरस परस आत्मो तांचेर शरीर रावतलो. जाणवायचो आनी समजणीचो आत्मो, बुद्धीचो आनी पदवेचो आत्मो, सरस्वराच्या शाणपणाच्या आनी भिरांतेचो आत्मो. आयसाया 11:2
Isaiah 11 verse 2. बुद्धिसो आणि पद्वेसो सर्वेश्वराच्या शहाणपणासो आणि विनंतीसो आत्मा. ठीक आहे यार. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमचे सगळ्या संसाराचे काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या सगळ्या संसाराचे काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराचे काकूत कर बापा. ससनाच्या बापा तुझ्या अति मगाच्या पुताची आमच्या सम्यान जगणारा जेजू ख्रिस्ताची दूध आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणापसत. ह्या दुसऱ्या कणात आम्ही प्रत्येक रीतीन माग्या कोर्ट केस, रेसिडेन्शियल इश्यूज, सिव्हिल आयडी इश्यू, वर्क परमिटाचे इश्यूज, PR वेट करत आसात. आज कोणी विजा तांच्या हातांत कोणी दिता म्हणली येदोळी तांकां मेळोंक ना. पयशे तांणी भरल्यात, मेडिकल फिटनेस येना. आज मागया कोणी एम्प्लॉयरान कोणाचेर इल्जाम घाला, चोरी केला म्हणला, एब्सकॉन्डिंग केस घाल्या. ह्या वरवीं सगळे कुटुंब बेदस्पर जाला. तांची विजा रिन्यू जातेना. कितें करचें म्हणल्यार घुस्पड गोंदळांत ती आसात, जी येतात बेमिरान तीन जी येतात. आज जेजू आमच्या कुटुंबाच्या रायाक मेवलो मारया. हे कश्ट जेजू तूं परिहार कर जेजू, तूं नीत करून दी जेजू, तूं नितीदार. आमच्या जिवितांत हर एकल्या प्रॉब्लेमाक जैत दिवचो तूं जुजारी. आज हे सकट प्रॉब्लेम्स तुज्या पांया मुळांत आमी घालता. साबार जण कश्ट येतात जेजू, कसली तांणी चूक करूंक ना जेजू, तांचेर अपराध मांडला, ती जैलांत आसात जेजू. तांकां तूं सुटका दी जेजू. आज कोणी काम नासतना कश्ट येतात जेजू, कामाच्या सोदनेर ती आसात जेजू. साबार पयशे तांणी बिझनसाचेर इन्वेस्टमेंट केल्यात जेजू. आज बिझनस उत्पन्न जातेना, कितेंच इन्क्रीज बिझनसांत जातेना जेजू. तुजी कृपा त्या बिझनसाचेर देवय. हे सगळी गरजो जेजूच्या कुर्सा मुळांत दवरून हे उतर आमी रिपीट करया. साम 146 verse 7. भुकेल्यांक तो नीट करून दिता, भुकेल्यांक जेवण दिता, सुटका दिता.
Psalm 146 146 verse 7. ಬಗ್ಗೆ ಭಕ್ತಿಯಲ್ಲಿ ಭಕ್ತಲ್ಯಾಂಗ್ ಕೊರೊನಿತ ಭಕ್ತಲ್ಯಾಂಗ್ ಜೀವ ಕೊರೊನಿತ ಸರ್ವೇಸ್ ಸಿದ್ಕಾದಿತ Psalm 146 verse 7. Dagdag ಭಕ್ತಿಲ್ಯಾಂಗ್ ಕೊರೊನಿತ ಬುಕೇಲ್ಯಾಂಗ್ ಜೀವ ಕಾಂಗುತ सर्वेस सिद्कादिता जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरिपात आमचे आणि सगळ्या संसाराची काकुळकर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरिपात आमचे आणि सगळ्या संसाराची काकुळकर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरिपात आमचे आणि सगळ्या संसाराची काकुळकर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरिपात आमचे आणि सगळ्या संसाराची काकुळकर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरिपात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळकर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरिपात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळकर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरिपात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळकर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरिपात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळकर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरिपात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळकर बापा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मरिपात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळकर बापा सच्चा बापा तुका भेटेता तुझ्या एकमेकाच्या पुत्राची आमच्या स्वामी आणि सोडणारा जेजू ख्रिस्ताची मूड आणि रगत आत्मन देवपण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परिपणापासत ह्या तिसऱ्या कणांत आम्ही सर्वेस्पराकडे मागया. आम्ही ताका उलव मारिया. आज आमच्या तसा मारिया जावं पुरो आमच्या कुटुंबान सबार जण पिड्येन कश्टातात. कॅन्सर म्हणल्यार पिड्यांत वळवळतात. ही मरेकार पिडा जेजू तुझ्या कुर्सा मनात आमी अर्पिता. तुझ्या मोलीक रक्तान तांकां तूं बरें कर जेजू. जंयसर ती पिडा आसा जेजू तुका कळीत आसा थंयसर तुझ्या मोलीक रगत शेणो तांच्या कुडींतली ती पिडा नापयस कर जेजू. साबार जण जेजू आज मरणाच्या तणीर आसात. व्हेंटिलेटर आसात. डॉक्टर्सांनी जायना आमच्या वरनी म्हणून सांगला. आज तुमच्या देवाकडे तुम्ही उलव मारा म्हणून सांगला. बिनमत तूं पाव जेजू. तुका असाध्य म्हणलें कसलेंच ना जेजू. जेजू आज साबार जण ह्या वेदराक लागून कश्टातात. तापशेर कुंकली ह्या पिडेन कश्टातात वळवळतात. तांची बिरमत पाव जेजू. आज साबार भुरगीं जेजू पिड्यान पडतात. तवळ ती पिड्यान पडतात. ह्या ल्हान ल्हान भुरग्यांची तुजी बिरमत पाव जेजू. तांकां आपड जेजू. तांणी असलच्या हर एका वाटेरीतून तांकां राखून व्हर जेजू. आज साबार जण जेजू डायबिटीज ब्लड प्रेशर हाय जावं गँग्रीन जावं युरिक ऍसिड हाय जावं कश्टातात जेजू. तो पांयचो घाई गुण कर जेजू. ह्या युरिक ऍसिडा वरवीं जावची दूख जेजू तुका समर्पण दितात जेजू. कुडीची पिडा अस्थमा ॲलर्जी दोळ्यांचे दूख कान दूख थायरॉइड प्रॉब्लेम आर्थरायटिस रँकार्ड दूख मायग्रेन ॲब्डॉमिनल मायग्रेन साबार जण जेजू स्ट्रोक जाला जेजू. तांची एक सायडच गेल्या जेजू. त्या भावाचे तुझी बिरमत पाव जेजू. तांकां तूं आपड जेजू. बेगीच तांणी
बरें जावन परत तांणी तांच्या कुटुंबाक सांबाळून उरूंक जायची कुडीची भलायकी तूं तांकां फावो कर. कोणाक हार्ट सर्जरी करूंक आसा म्हूण सांगलां, हार्ट अटॅक जाला, कोणाच्या कुटुंबांनी कोणी मरण पावल्यांत, तुवें मत पाव जेजू. तुज्या कुर्सांत हांव तुज्या कुर्सांत हांव तें वळचें अमोलीक रगत, तुज्या गायांत हांव वळचें तें अमोलीक रगत. सरमेस्तां कवर करून दी म्हणून आमी तुजे लागीं मागता आनी हें उतर भक्तीपणान रिपीट करया. Psalms Psalm Psalm 32 32. सरस्वर म्हणजे देवा सरस्वरा देवा आम्ही तुका आम्ही तुका उलयलो उलयलो तुवें म्हाका बरो आणि केलय. तुवें म्हाका बरो केलय. तुवें म्हाका बरो Okay, केलय. Psalms 30. Psalm Two. 30 verse Psalm 2. 32. सरस्वरा म्हणजे देवा सर्वेश्वरा आम्ही तुका आमच्या देवा उलयलो हांवें तुका आणि उलयलो आणि हांवें तुवें तुका म्हाका उलोवंक बरो लागलां आनी केलय. तुवें म्हाका बरें केलय. Psalms 30. Psalm 30 verse 2. सरस्वरा म्हणजे देवा सरस्वरा म्हज्या देवा आमच्या देवा हांवें तुका हांवें उलो तुका उलो हांवें तुका मारलो उलो आनी मारलो तुवें आनी म्हाका तुवें बरो म्हाका बरो केलय. केलय. Psalms शिकया. जेजूच्या कठीण कश्टांच्या पश्चातापात आमची आमची आणि आनी सगळ्या संवसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कश्टांच्या पश्चातापात आमची आनी आमची सगळ्या संवसाराची काकूळट करे बापा. जेजूच्या कठीण कश्टांच्या पश्चातापात आमची आनी सगळ्या संवसाराची काकूळट करे बापा. जेजूच्या कठीण कश्टांच्या पश्चातापात आमची आमची आनी सगळ्या संवसाराची काकूळट करे बापा. जेजूच्या कठीण कश्टांच्या पश्चातापात आमची आमची आणि आनी सगळ्या सगळ्या संवसाराची काकूळट करे बापा. जेजूच्या कठीण कश्टांच्या पश्चातापात आमची आमची आणि आनी सगळ्या सगळ्या संवसाराची काकूळट करे बापा. जेजूच्या कठीण कश्टांच्या पश्चातापात आमची आमची आनी सगळ्या संवसाराची काकूळट करे बापा. जेजूच्या कठीण कश्टांच्या पश्चातापात आमची आमची आणि आनी सगळ्या संवसाराची काकूळट करे बापा. जेजूच्या कठीण कश्टांच्या पश्चातापात आमची आनी सगळ्या संवसाराची काकूळट करे बापा. जेजूच्या कठीण कश्टांच्या पश्चातापात आमची आनी सगळ्या संवसाराची काकूळट कर बापा. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अतिमोगाच्या पुताच्या आमच्या सगळ्या सणदाराची कूड आनी रगत आत्मान देव पकाच्या आनी सगळ्या संवसाराच्या आपत्काच्या परिपणापासून आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या आपत्कांच्या परिपणापासून ह्या कारणांत आमी प्रत्येक रितीन मागया. सर भुरग्यां पासत युवा जाणां पासत आज आमच्या भुरग्यांक सर्वेस्पराच्या पांयां तळा आमी समर्पण दिवन मागया. प्रत्येक रितीन ऑटिस्टीक, पोलिओ, हायपर एक्टिव्ह ह्या भुरग्यांक आमी जेजूक समर्पण दिवन मागया. ह्या भुरग्यांचेर जेजूचो प्रेरक आत्मो देंवन येवं दी म्हणून मागया. जाणवायचो बुद्धीचो आत्मो तांचेर येवं दी. असा बार भुरगीं वायट वाटेक वता आसतना जेजू तांच्या सांगाता रावन तांकां सारक्या वाटेक आपोवन हाडूंक जेजू तांकां जाणवाय दिवं दी म्हणून मागया. असा बार भुरगीं एग्जामाची तयारी करनासतना जेजू तांच्या सांगाता रावन तांकां जे कितें ती शिकल्यांत ते तांच्या उडासाक घेवन तांणी ते पेपर बऱ्या तरान बरोवंक जेजू तांकां कृपा दिवं दी म्हणून मागया. एग्जामाचें भेन तांच्या काळजांत तावन वचून दी म्हणून मागया. आज आमची युवा जण बऱ्या इश्टागातींत वचूंक जेजू तांकां कृपा दिवं दी. मिसाक वचूंक जेजूचें उतर प्रकट करूंक जेजूचें नांव तांच्या तोंडान उच्चारूंक जेजू तांकां फावो करून दी. तांकां सकत दिवं दी. प्रेरक आत्म्यान तांकां भरोवन दी म्हणून मागया. आज कोणाची भुरगीं पयस आसात, पयस रावन ती शिकत्या आसात जावं त्यो कामाच्या सोदण्यार आसात ह्या भुरग्यां पासत आमी मागया. वडिलांचें भुरगीं
एक सूर्य आसात म्हणल्यार वडिलांचे बेकाळजान तांव तांच्या वचून दिवन मागे जेजू आमचो राय आमचो कुटुंबाचो राय ह्या भुरग्यांक सदांच राखून व्हरतलो म्हणल्या भरवशान आमी तांचे पासून तांचो जाणवो असो प्रेरक असो आत्मो तांचे देवन येवन दिवन मागे ड्रग्साक एडिक्ट जाल्ल्या हर एका भुरग्यां पासून मागे आमान पियोण्याक वायट इश्टागतीक जुगार स्कॅमाक बली जाल्ल्या हर एकल्या भुरग्यां पासून व्यसना पासून आमी मागया आज मागया प्रत्येक रितीन जे कोण लाईफ पार्टनराक सोदून आसत तांचे पासून बरो लाईफ पार्टनर तांची कुटुंबाचे जिवीत सुरू करूंक तांकां एक बरो लाईफ पार्टनराची गरज आसा जेजू कळीत आसा एक बरो लाईफ पार्टनर तांकां दाखोवन दी जेजू म्हूण आमी मागया तशेंच मागया आमी जे कोण भायल्या गांवांनी कामाक वचूंक या कामाचें एप्लिकेशन घाला तांच्या पासून आमी मागया आनी शिकिल्लें तें काम तांकां बेगीनच मेळो जेजूची कृपा जेजूचो जाणवायचो आत्मो बुद्धीचो समजणेचो आत्मो तांचे देवन येवन दी म्हणून ह्या कणान प्रत्येक रितीन तांचे पासून मागया साध्य जाता जाल्यार आमी दिंबयेर पडया आनी हो कण आमी हे वर्स आमी 3 फावटी भक्तीपणान रिपीट करया आयजाया 57:1 तांणी धरलेले वाट हांवें पळयल्या हांवें तांकां बरें आनी तुमचे पासून दूख भोगतल्या हांव बुजवून तांच्या पासून भोगतल्या हांव उजवून दितलो आयजाया 57:18 तांणी धरलेली वाट हांवें पळयल्या आनी हांव तांकां बरें करतलो तांच्या पासून दूख भोगतल्या हांव उजवून दितलो आयजाया 57:18 पण हांव तांकां तांणी धरलेली वाट हांवें पळयल्या पूण हांव तांकां बरें करतलो तांकां तांचे पासून दूख भोगतल्यांक हांव उजवून दितलो उजवण दितलो जीच्या कठीण कष्टाच्या आपशा अमरीपात आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जीच्या कठीण कष्टाच्या आपशा अमरीपात आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जीच्या कठीण कष्टाच्या आपशा अमरीपात आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जीच्या कठीण कष्टाच्या आपशा अमरीपात आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जीच्या कठीण कष्टाच्या आपशा अमरीपात आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जीच्या कठीण कष्टाच्या आपशा अमरीपात आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जीच्या कठीण कष्टाच्या आपशा अमरीपात आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जीच्या कठीण कष्टाच्या आपशा अमरीपात आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जीच्या कठीण कष्टाच्या आपशा अमरीपात आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बापा जीच्या कठीण कष्टाच्या आपशा अमरीपात आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बापा ससनाच्या बापा तुझ्या देवाच्या पदाच्या सुमेस लढायचे कोड आणि त्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणापासत ह्या अकरेच्या कारणान साथ जाल्यार आमी दिंबयेर पडया प्रत्येक रितीन आमकां कोणें मागोंक सांगला ह्या घडी आमी तांचो उडासा काडया ह्या युट्यूबार ऑनलायनीर झूम लायक असल्या हर एकल्या पासून आमी मागया तांच्या गरजा पासून आमी आतां मागया लिव्या म्हणल्या भयणीच्या हर एका गरजा पासून सुजाना रोड्रिगस तिच्या हर एका गरजा पासून तिच्या कुटुंबा पासून तिच्या भुरग्यां पासून शिव आनी करीना जुलियाना मस्कारेनस तिच्या सर गरजां पासून आनी कुटुंबा पासून तिच्या भुरग्यां पासून
सुझाना रोड्रिगस तिच्या हर एका गरजांपासून फायनान्शियल इश्यूजच्या कुटुंबात फायनान्शियल इश्यूज आसात त्या फायनान्शियल प्रॉब्लेम्स जाता जेजू तांकां सुटका दिवन दी म्हणून मागया. हर एका कोर्ट केस जाता जेजू तांकां सुटका दिवन दी. हर एक कोर्ट केस आमी समर्पण दिवया जेजूच्या पवित्र नांवाखाल थंयसर नीत तांकां मेळोवन दी म्हणून. प्रत्येक रितीन मागया त्या कंट्रीच्या लिडरांपासून ज्या कंट्रीन आमी रावता त्या कंट्रीन ताच्या हर एकल्यापासून गव्हर्नमेंट ऑफिसर्सांपासून आमी मागया. सुझाना रोड्रिगस तिच्या हर एका गरजांपासून प्रत्येक रितीन समीर त्या बिझनेसावय जेजूचे आशीर्वाद देवन येवं देवन मागया. कितें प्रॉब्लेम्स आसा त्या प्रॉब्लेम्सांत सुटका तांकां मेळोवन दिवन मागया. बिझनेस मुखार सरूंक गरजेची जाणवाय तांचे देवन येवं दी. विश्वास डिसोजा त्याच्या सर गरजांपासून मागया. एमिली डायस तिच्या सर गरजांपासून तिच्या पुता ॲरोनापासून तिच्या बऱ्या भलायकेपासून तशेंच तिच्या शिकपापासून जेजूची जाणवाय त्या पुता भुरग्याचेर देवन येवं दिवन मागया. लॉरेन्सिया फेर्नांडीस तिच्या सर गरजांपासून मागया. तुवें रिनी तिका एक बरें काम जेजू दाखोवन दिवन दी. जे कितें ती आशेता जेजूक तिणें समर्पिता. जेजूची खुशी आसा जाल्यार तिच्या जिवितांत जारी जावन दी म्हणून मागया. अनारिटा कुटिन्हो तिच्या सर गरजांपासून तिच्या पुता राफाएलापासून जे कितें ती नवें प्रॉपर्टी नवें घर ती काणयोंक विचार आसात कितें अडखळ आसात डॉक्युमेंटेशनाचे कितें अडखळ आसा ते सगळे जेजूक समर्पण दिवन मागया. तातूंत जेजू सुटका दिवन दी. हर एक पेपर्स हर एक डॉक्युमेंटाचेर कोणाची सिग्नेचर जावं गरज आसा ती जेजूच्या कृपेखाल तांकां लाभोवन दी म्हणून मागया. प्रत्येक रितीन मागया. रीना तिच्या सर गरजांपासून तिच्या कुटुंबापासून तेरेजा लॅड जॅस्मीन ट्रिव्होर आरोन प्रत्येक रितीन ह्या लाईनी रस्त्याच्या हर एकल्यापासून दिव्या हिल्डा मरिया नॅन्सी लोबो प्रतिष्ठा डेरिल कॅटलिन कॅल्विन किशोर विडा लीनावास लुसिटा अँजेलो रेइस रूथ मार्गरेट हेनरी मिलबॉर्न रिस्टन प्रदीप मिनेजस प्रवीण जॉन सिल्वेस्टर लोबो रीमा जॉयस्टन हिल्डा सिल्विया ॲरन सार्सिया ऑस्टिन विक्टर विटा लॅन्सी रेगो निर्मला निवॉन. प्रत्येक रितीन कोणी आमकां आज मागोंक सांगला ह्या घडीभर तांची नांवां आमी डासा काडया. आज जी कोण वेडिंग एनिवर्सरी आचरण करतात तांच्या पासून मागया. प्रत्येक रितीन क्रिस्टल ऑलिव्हिना त्यांच्या कुटुंबात वेडिंग एनिवर्सरी आचरण करतात. प्रत्येक रितीन जेजू ह्या पवित्र कुटुंबाचो आशीर्वाद आज हर एकल्या काजारांचेर देवन येवं दिवन मागया. जे काजर जेजूच्या
जेजूक साक्षी जावन आज तेका जर घडला तेका जर जेजूचो कृपेचो शिवर वाळून येवंदी पवित्र कुटुंबाचो जुजे मरी जेजू आमच्या कुटुंबांत रास करून दी म्हणून मागया. प्रत्येक रितीन जी कोण आज बर्थडे सेलिब्रेट करतात तांच्या पासत आम्ही मागया. जिविताची देण्या पासत अर्घां दिवन जेजू मरी जुजेक आमच्या कुटुंबाची मध्यस्थीन जावन खाण घेवन तांचो तो कृपेचो शिवर आमच्या जिवितांत घसघशी रितीन वाळून येवन दी म्हणून मागया. कुटुंबांत आसच्या हर एका प्रोग्रामांत जेजूचो आधार पवित्र कुटुंबाचो आधार आमी मागया. आणि हर एक जेजूच्या पवित्र नांवाखाल बऱ्या रितीन हर एक फंक्शन ते जावं दी म्हणून जेजूची कृपा ह्या मिस्तरांत आमी मागया. आणि ह्या आता उतर भक्तीपणान रिपीट करया. मलाकी 3:11 तुमच्या हिता खातीर हांव किड्यांक तुमच्या पिकाचो नाश करून दिवचो ना आणि आनी तुमचे तुमचे दाखा दाखा मळे फळ फळ दिनसताना रावचे ना म्हणता म्हणता दळबराचो सरीस मलाकी 3:11 तुमच्या हिता खातीर हांव किड्यांक तुमच्या पिकाचो नाश करून दिवचो ना आनी तुमचे दाखा मळे फळ दिनसताना रावचे ना म्हणता दळबराचो सरीस करून. मलाकी 3:11 तुमच्या हिता खातीर हांव किड्यांक तुमच्या पिकाचो नाश करून दिवचो ना आनी तुमचे दाखा मळे फळ दिनसताना रावचे ना म्हणता दळबराचो सरीस करून. सकाळी सांगता म्हणूया जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. बापा ये भगवंता हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंत हे बळवंता, हे भाग्यवंता, भाग्यवंत हे अमरा, भाग्यवंता आमची आणि अमरा, सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या काकूळ संसाराची कर. काकूळ कर. हे ये भगवंत भगवंता देवा, देवा, हे हे भाग्यवंत भाग्यवंता बळवंता, हे बळवंता, भाग्यवंत अमरा, भाग्यवंता अमरा, आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची काकूळ काकूळ कर. हे ये भगवंता भगवंता देवा, देवा, हे भगवंत हे भगवंता बळवंता, हे बळवंता, भगवंत हे अमरा, भगवंता अमरा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. हालेलुया हालेलुया हालेलुया, हालेलुया, हालेलुया हालेलुया, हालेलुया, हालेलुया हालेलुया, हालेलुया हालेलुया, हालेलुया हालेलुया. आराधना तुकाजी, अल्लाह तुकाजी, नमन तुकाजी, पगला प्रणाम तुकाजी, तुकासिया महिमा प्रणिपात तुकाजी, तुकासिया नमस्कार हे तुका, दिनवासतान तुकाजी, तुकासिया होरसितान तुकाजी, दिनवासता मान तुकासिया महिमा होगरसिता तुकाजी. सुमिया हालेलुया, जेसु जेसु हालेलुया, जेसु हालेलुया, जेसु जेसु हालेलुया, हालेलुया, जेसु हालेलुया. जेसु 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 Jesus, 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 Jesus. अर्घ तुका जेजू महिमा तुका जीसस थँक यू जीसस थँक यू Thank you, Jesus. Thank you, Jesus. सक्रमेंट Thank you, असले जेजू नवीच्या पुता आमची काकुळत कर अर्घ तुका Jesus. जेजू Jesus, महिमा Jesus, तुका जेजू Jesus, थँक यू जीसस जेजू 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 मुझे सुमिया Jesus. मुझे देवा मुझे सुमिया मुझे देवा थँक यू मरियमय आमचे मगाळीमय आमच्या कुटुंबाची तू राणी म्हणून आम्ही तुका स्वीकार कर
आम्ही सांगता म्हणूया नमान मरिये मानवरे कृपेन भरलेले तुम्ही तुम्ही तुझे देवचा सांगता माता प्रिया तुमचे दे आणि आणि स्त्री सदान फळ फळ तुझ्या तुझ्या कुशीचे जेजू भाग्यवंती Holy मरिये Mary, भाग्यवती Mother of मरिये God, देवाची Divine आई Maria, आणि आमच्या मरणाच्या आणि आमच्या वेळात मरणाच्या घडी रामेन ख्रिस्त मोग आमच्या कुटुंबाने रास करून दे. हे भगवंत कुटुंबा आमच्या कुटुंबाक तू राखून वर बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे Amen. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Thank Lord. you, Jesus. Praise the Lord. Thank you, Jesus. Thank you, Jesus.